हाय, हेलो, नमस्कार। जैसन के रोज देखा थे, हमारे बीच में बुधरे में आए चुके हैं सूरज और सावित्री की शादी में। ठीक है, पार्टी है के तो बहुत इंजॉय थे, लाइट बहुत डिस्टर्ब करते। So hello, हाय, नमस्कार, जोहार और फिर से एक नया ब्लॉग वीडियो में स्वागत है। और एखन हमर दिन कर 1 बजे जात है और हुने से आली और इतना भयंकर मतलब सुतत रहो, मतलब नींद बहुत बहुत जोर लागत रहे। तो एखन फिर से ड्यूटी स्टार्ट जोन कि वीडियो कैमरा करे वाला। और एखन हमर दूल्हा मन मतलब और दूल्हा और कन्या नहाए के जा है, रेडी हो चुक है। बस एखन कुछ ही देर में रूरी मन के देखा हम कैसन हरिन मारे ना सके। और आज कर ब्लॉग में रूरी मन के पूरा शादी कर जोन की पार्टी कर वीडियो पूरा देखे वाला हूँ। सो एखन मैं जात हूँ हमार दूल्हा घर मतलब जहाँ की मड़वा है से बटे। और वीडियो अच्छा लगे वीडियो को लाइक शेयर करे ना बोला बात। तो चलो रूरी मन बने रहो वीडियो में और वीडियो के इसमें कंटिन्यू करते रहो। यहाँ चौकपुर के रेडिया है और ये के मड़वा यहाँ चुमान है। तो फिलहाल जनी नहात है से बटे लई के जाइल रूरी मन के और रेडी होते नहीं। कहाँ हरिन कहाँ है? बड़का बड़का हरिन इतना बढ़ के और इतना सामने सामने। हुने नहा नहीं रेडी होला कि नहीं देखिला थोड़े। हे हेलो हाय। तो हमर नहाल कर बाद एखन एक ठो रीति रिवाज है जोन की हरिन मारे ना। तो हिने रास्ता अच्छा ठीक न के निखाने नहीं मारत है, रोड पे मारबे। और हिने रेडी है हरिन उस साइड बटे और हिने से आवत है। हे हाँ एखन मारबे बड़ा है मार। जोर लगा के, जोर लगा के गड़काई के मिले और तो दमाई रे। पीछे वाला के दे है। तो एखन रोरे मन देखती हमर हरिन मारामारी चल है और बड़का हरिन एगो है के कठार कौन के नहीं नहीं निशाना और ना लगाओ उन्हें बैठ है सोथेल ए रुक सोथेल आयु नहीं देखला कोई के गोड़ में ढुक जाई नहीं पूरा मैं ड्राई जा रहा हूँ। सामने गोल कर दो, सामने कर दो। ए ए छो भागा भागा और निशाना बैठिए जाए कि क्या एखन तो। तो एखन हमर उल्टा बेलाकार 2:21 हुई है और चुमान बैठा हुई यहाँ। और मौके तो बहुत जोर से नींद लागत है कि एक बार आँख लुम्बा जाएला। लोग दिन मन नहीं नहीं दूल्हा कर बहिन हर मने कहीं। हमर दूल्हा बाबू ने पूरा बैठ बैठ के अंसाई गेलक, ऑयल पोइल खाली होत है। लागत रही कहाँ फंस जा होते। सो हेलो हाय सो मन के शुभ संध्या और गुड इवनिंग। एखन हमर 5:30 बजे वाला है और एखन थोड़े हवा खाए के लिए हमें मन बाहर बटे आही। और यहाँ कर नज़ारा अगर बतामो और बेर अद्दू जो है अद्दू है के। तो इजग थोड़े थोड़े हवा कर एखन महसूस होते है। अगर हुने भीतरे बटे कर बात कर में तो बिल्कुल ही हवा नहीं आवत रहे और इतना ज़्यादा गर्मी। दुई ठो ड्रेस चेंज कर चुकलो एखन मोय और सब कंप्लीट हो जाए। बस एखन पार्टी सांझी बाकी आए जौन कि हमार बुफे पार्टी होई और बहुत ही गजब होई। डांस तो होई कई उतना ज़्यादा नाचे नहीं पारलो लेकिन आज ज़बरदस्त नाचमू। और का तो रथिस फूल फूल नाला इगो है कि ठेंगा झाड़ू बढ़ीन बढ़ीन टोर बढ़ीन। तो एखन हमें मन थोड़े बुले के ले आई थोड़े थोड़े हवा खाती और ई गजब वाला चश्मा मुके तो कार्टून जैसन दिसो थो, सच में दिसो थो कि नहीं दिसो तो पता नहीं। तो हमार पार्टी में डांस करे के लिए पहुंच गेले कहते कहते हेलो हाय हाय हे पूरा आई के एखन एखन पहुंची पूरा बांद्रा जैसन है जाहे बांद्रा हुंद्रा सब चली खाली आज नाचे का है। का कहिस दादा हिने पूरा फुल एंजॉय ठीक है। तो इमन एखन एखन पहुंच है तो फ्रेश होबा कि नहीं होबा हाई क्वालिटी। हाँ तो जैसन के रहो रे देखत रहो पुतरा बड़ा एक मोर दादा कर शादी में आवला अरखन भात खाए बैठल है और सब कुछ माने एंजॉय होत है ने और पीछे बड़े भाई मन बैठल है अलग ना। हाय हेलो नमस्कार जैसन के रहो रे देखत है हमारे पीछे पुतरा बड़ा आए चुके हैं सूरज और सावित्री कर शादी में। ठीक है पार्टी है के तो बहुत एंजॉय होते है। लाइट बहुत डिस्टर्ब करते हैं। तो ही ना जबरदस्त डांस चलत है और गरम में पूरा ड्रेस भींजा है। आज लास्ट के पार्टी रहे पूरा गजब फुल एंजॉय। और साथ में रोरी मन देखे पारो तरफ हमर सब्सक्राइबर आए हैं यहाँ और ब्लॉग के देख के आए रहो यहाँ मिले के और मिल के बहुत अच्छा लगल मोके। दादा कर चैनल में स्वागत है, सब्सक्राइब कर देवा, लाइक करवा और कमेंट करे ना भूलवा। का नाम है के? अनिल राम। अनिल तो हमार अनिल दादा को आए रहे हमार बहुत ही ज़्यादा वीडियो देखेला और अच्छा लगल मिल के नाचब नि साथ में बनी। हाँ बनी नहीं बनी बनी तो भाई और बहन मने रौरी मन देखा थी एखन 12:06 है और इन्हें इतना डांस की जमीन फाइट के पानी बाहर गेलक और सब मन देख के चकराई गेल। तो एखन आओ ठेठ नागपुरी एखन जल्दी ही बाजे वाला है। रोरी मन हमारे वीडियो में बने रहो और वीडियो के एकदम जबरदस्त कौन बटे आ गेला वीडियो में आ गेला चिंता ना कर। तो यह मोर घेचा थोड़े का कहिला मोटा मोटा लागत है, कम से कम 1 से 2 घंटा तो नाचबे कहिलो। तो एखन 10:30 हुई है, थोड़े ज़्यादा है जोश में धूरा उड़ जाते रहे तो पानी छीटा छीटी चाहिए। तो एखन कभी किसान आए वाला है। रोरे मन दिल टाइम के बैठे रहो और वीडियो कर मजा लेते रहो। तो एखन हमर राती कर 3 बजे 3:30 बजे मतलब 3 और हाफ और 5 बजे लगे जैसन कि एखन भी माहौल मतलब बनले है और ऐसे जो लोग ऐसे के खत्म करे वाला हो और नींद तो नहीं लागत है लेकिन डांस तो करे पड़ी और खत्म हो गई साइड में। सो वीडियो अच्छा लगे वीडियो को लाइक शेयर करें ना भुलाओ, के साथ साथ में हमारे चैनल के सब्सक्राइब करें ना भुलाओ। तो बाय सबन के गुड नाइट। गाना बजल कॉपीराइट आ जाए। Bye bye bye.